बरखा बंद होई गेदी ऐ, हाड़ें दा पानी बी घटी गेआ, लेकिन मते सारे इलाके ऐसे न जेह्ड़ा पानी कन्नै रोड रोढ़ी गे, उत्थै कोई कनैक्टिविटी निं ऐ। मते सारे ग्रां ऐसे न जित्थै हून मकान डिग्गना शुरू होए। आखदे ना, जिसलै 10-12 दिन बरखा किट्ठी लग्गी र'वै, ओह्दे बाद च जिसलै धुप्प चढ़दी ऐ ते फिर खरक लगदी ऐ, ते फिर जेह्ड़े कच्चे मकान न ओह् बी डिग्गना शुरू होंदे, ते केईं जेह्ड़े पक्के चवा दे होंदे न उं'दे च बी दरेड़ां पेई जंदियां। क्योंकि बरखा 10-12 दिन जिसलै लगदी ऐ ते पानी बधदा रौंह्दा, बधदा रौंह्दा। जि'यां धुप्प चढ़दी ऐ ना, फिर प्हाड़ बी चलदे ते फिर जेह्ड़े कच्चे मकान न ओह् बी डिगदे। ते इसलै ओह् सिलसिला जारी ऐ। ते जिं'दे जिं'दे मकानें च दरेड़ां न जां कच्चे मकान न, ओह् थोह्ड़े जेह् अलर्ट र'वो। बाकी मुद्दे तुसें बाद च दस्सने आं ते वीडियो बी बाद च दस्सने आं। इक वीडियो साढ़े कोल जसमा आए दा ऐ, जसमा बावे तलाऽ जेह्ड़ा रोड ऐ, एह् इक अपना गै अजीब तरीके दा मामला ऐ। इत्थै इक भाई साहब ने उत्थै उ'नें वीडियो बनाया गड्डी च बेहियै, ओह् दस्सा दे न कि रोड ते बनी गेआ जसमा तू बावे तलाऽ ते बावे तलाऽ तू जसमा प्रयाल, रोड पक्का बने दा, लेकिन उस रोड पर गड्डी लेइयै जाना होऐ ते सैंटर च खंभे लग्गे दे न। रोड बनाई ओड़ेआ, पर बिजली दे खंभे जेह्ड़े हे ओह् शिफ्ट निं कीते। हून ओह् रोड आह्लें दी गलती ऐ जां बिजली डिपार्टमेंट आह्लें दी गलती ऐ, ओह् कुसै निं पता। लेकिन अगर तुसें गड्डी लेइयै जाना ते थुआढ़ी गलती जरूर ऐ कि तुसें दिक्खियै चलने पौना, ते जां फिर खंभे दे कन्नै साइड पर लाई लैओ ते दूई निकली जा ते फिर अपनी गड्डी कड्ढो। पैह्लें एह् दिक्खो वीडियो पूरा, एह् भाई साहब आपूं बोली बोलियै सना दे न कि एह् साढ़े रोड दी हालत ऐ। ते दिक्खी लैओ केह् नमूना इंजीनियरिंग दा इत्थै पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट दा बी ते कन्नै बिजली डिपार्टमेंट दा बी। एह् दिक्खो, रोड आह्लें लुक्क पाई ओड़ी दी ते खंभा सैंटर बिच, सैंटर बिच खंभा रोड दे। एह् जेह्ड़ा कोई राती बराती औग, ओह् मरग जां जी। एह् तुस दिक्खो, गड्डियां आवा दियां, प्लीज मेरी इक बार वीडियो जरूर चलाएओ कि इ'नें इंजीनियरें गी नोबेल पुरस्कार मिलना चाहिदा जां नेईं मिलना चाहिदा। लोक बी कमेंट करियै दस्सन कि जेह्ड़ा साढ़े टैक्स दा पैसा ऐ, कि'यां दुरुपयोग होआ दा एह्दा। एह् दिक्खो, और रोड दे बिच्चो बिच्च खंभा, अगर आमने सामने दो गड्डी आई जान ते इक गी बेचारे ब्रेक मारनी पौंदी ऐ। एह् साढ़े सीनियर जर्नलिस्ट पवन शर्मा जी होर, में इ'नें रिपोर्ट भेजा दा, दस्सेओ इ'नेंगी भला साढ़े टैक्स दा पैसा कि'यां बर्बाद होआ। चलो अग्गें, तुसें अग्गें दिक्खी चलो नज़ारा। एह् दिक्खेओ ते गौर करेओ पवन जी, एह् दिक्खो खंभा सैंटर बिच। ते प्लीज एह् जेह्ड़े इंजीनियर न बिजली विभाग दे जां अपना रोड विभाग दे, इ'नेंगी क्या तुसें निं लगदा इ'नेंगी नोबेल पुरस्कार थ्होना चाहिदा? ते प्लीज मेरी वीडियो चलाएओ, तुं'दे अग्गें हत्थ जोड़ियै अर्ज ऐ कि इ'नें शर्म आवै कि असें केह् कीते दा ऐ। गौरमैंट दा पैसा बेफजूल अस नास करा दे आं। गौरमैंट दा पैसा बेफजूल नास करा दे आं, लोक दे टैक्स दा पैसा। एह् दिक्खो, जिसले धोड़ी इ'नें कोई मरेआ निं ना, उसले धोड़ी इ'नें शर्म निं आनी ऐ। एह् दिक्खेओ जी, मेरी तुं'दे अग्गें हत्थ जोड़ियै विनती ऐ कि प्लीज मेरी वीडियो गी चलाएओ, ताकि मोदी जी होर बी दिक्खी सकन, भाई साढ़े किन्ने अच्छे इंजीनियर न, प्रगतिशील इंजीनियर न, जेह्ड़े देश गी अग्गें लेइयै जा दे न और देश दी तरक्की बिच इं'दा किन्ना योगदान ऐ, अहम अहम योगदान ऐ। दिक्खेओ खंभा बिचो बिच। कदें कदें ते मेरा आपे मन करदा कि इ'नेंगी खुद राष्ट्रपति चिट्ठी लिखियै इ'नेंगी जेह्ड़ा नोबेल पुरस्कार ऐ ओह्दे वास्तै इ'नें जरूर अप्लाई कीते जा। धन्यवाद। राम राम जी, पवन शर्मा जी, राम राम। ते अगर इ'यै लेहा गै हाल इस्सै दौनें डिपार्टमेंटें दे इंजीनियरें दा, ते फिर रब्ब गै राखा साढ़ी स्टेट दा ते यूटी दा। चलो अग्गें चलने आं हून, क्योंकि प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे अपना प्रोग्राम ऐ, ते इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। बंसी भगत होरें वीडियो भेजे दा खानपुर नगरोटे तो, जेह्ड़ा नेशनल हाईवे अथार्टी आह्ले रोड कड्ढे दा ऐ, ओह्दे दे कन्नै जित्थै ग्रिफ दा कैंप ऐ, ओह् पूरे दा पूरा जेह्ड़ा खलका इलाका सारा रुढ़ी गेदा। पैह्लें इत्थै इक पुल होंदा हा, ते बंसी होर आपूं बोला दे न बिच वीडियो च, कन्नै डिटेल देआ दे न कि भाई तुसें हाईवे दे कन्नै कन्नै टीन ते लाई ओड़ी, लेकिन पराना पुल जेह्ड़ा हा उसी तुसें डिसमेंटल करी ओड़ेआ, ते जेह्ड़ा खानपुर ग्रिफ कैंप दे कन्नै आह्ला इलाका सारा, ओह् पूरा रिस्क जोन च आई गेआ। जेह्ड़ा हून पानी बरेआ, ओह्दे कन्नै सारा तबाह करियै लेई गेआ। ते अगर ओह् पुल रौंह्दा ते लोकें दे कम्म औंदा। एह् बी जेह्ड़ा वीडियो बड़ा इंटरस्टेड ऐ, तुस एह् बी दिक्खो। ये पुल बनाया है, ये चेक पोस्ट नगरोटा को जाने के लिए जाते हैं यहाँ से, वहाँ पर तो इतना लो लेवल पे बनाया है कि इसका पानी ही नहीं पास होता है और सारा का सारा ब्लॉक हो गया है। ये देखिए, ये सिर्फ दो ट्यूब इसमें बची हुई हैं, ये दो ट्यूब, यहाँ से पानी जाएगा और सारा इतना नाला ये तवी के साथ जाता है, मिलता है। और ये वाला सारे होल बंद हो गए हैं। और आने वाले समय में जब ये बना के कंपनी चली जाएगी, इसको कोई भी खाली नहीं कराएगा और ये बाढ़ हमेशा यहाँ के रहने वाले लोगों को और आने जाने वालों के लिए मुसीबत बन जाएगी। तो लिहाजा नेशनल हाईवे अथॉरिटी से गुजारिश की जाती है कि इस पुल को ऐसा ही बनाया जाए जैसे कि वो पहली तर्ज पे बना हुआ है, ऊंचा करके, ताकि पानी का फ्लो जो है आसानी से निकल जाए। ऐसे ये पैसा लगाने का कोई मतलब नहीं है। लोगों के टैक्स की पैसा जो है सारा बर्बाद हो रहा है जी, क्योंकि लो लेवल पे पुल बनाए जा रहे हैं और जिनमें से पानी भी पास नहीं होता। और कौन इतने इतने बड़े बोल्डर निकालेगा, कौन इनकी सफाई करेगा? और ये तो पुल बना के चले जाएंगे और ये सारा पानी जो सड़क एक जाती है उसकी तरफ डाइवर्ट किया और उसको भी बहा के ले गया। तो लिहाजा ये नेशनल हाईवे अथॉरिटी जो है ये नगरोटा को और नगरोटा बाज़ार को और हाईवे को जो कनेक्ट करता है ग्रिफ कैंप के पास, ये वो रास्ता इन्होंने अभी बनाया है, लेकिन जो नाकामयाब रहा और ये सारा पैसा बर्बाद। वो आगे वाली जो पुली बनाई है वो भी बंद हो गई है, ब्लॉक हो गई है। और ये देखिए, तो इसकी दूसरी साइड से मैं आपको दिखाऊं इसके होल, ये होल है, ये सारे के सारे ब्लॉक। ये वाली इतनी लेवल पे रखा है, नाले के लेवल पे। भाई, किसके लिए ये पैसा, ऊपर से सेंटर से इतना पैसा आ रहा है, तो ये किसके लिए बचा के रख रहे हैं? और लोगों को मारने के लिए ये चीज़ें बनाई जा रही हैं। ये देखिए, इसको इस तर्ज पे पुल बनाया जाता, जो अफगान वालों ने काम किया है उसके मुकाबले का काम किया जाता, तो ये कंपनी का ठीक रहता। इसको हाइट दो ताकि ये लोगों के लिए मुसीबत, अभी नई चीज़ बन रही है तो लोगों के लिए अच्छी बननी चाहिए। और सारे जितने भी ब्रिज नगरोटा को आ रहे हैं, पंप के पीछे जो पस्सी पड़ी हुई है वो भी उसके लेवल पे बनाया है नाले के, सारे की सारा मलबा उस पे आ गया है, सारा मलबा इसके लेवल में आ गया है। तो पुल का कोई महत्व ही नहीं रहा इसका। ये सारे का सारा इसको डिसमेंटल करके दोबारा ऊंचे जैसे ये बना हुआ है वैसा ही बने, तभी ये कामयाबी है। तो मैं honourable MLA, honourable DC, national highway authority के ऑफिसरान और एमपी साहब, जो कि हमारे जुगल किशोर जी एमपी हैं, तो वो भी इसका संज्ञान लें और ये नेशनल हाईवे अथॉरिटी के साथ ये मुतालबा उठाएं, नहीं तो ये सारा मलबा, ये पुराना रोड जो जाने वाला था वो भी ब्लॉक हो जाता है जब बारिश आती है, और पानी यहाँ से सारा इतना पानी आ जाता है कि इसको क्रॉस करना मुश्किल हो जाता है। मेरे आपसे यही गुजारिश करूँगा कि पैसे की बर्बादी को बचाओ, और ये नेशनल हाईवे अथॉरिटी जो ये कंपनी जो काम कर रही है, इनको कहो कि ये पुल जो है ऊंचे किए जाएं। जय हिंद, जय भारत माता की। ओह्दे बाद च कुलदीप सिंह होरें सानू वीडियो भेजे दे गड़खाल परगवाल आह्ले इलाके दे। उ'नें आखेआ चन्हां दे कन्नै केह् होआ कि सारा इलाका रुढ़ी गेआ, पूरा इलाका उत्थूं दा जेह्ड़ा चली गेदा ते रोड बी रुढ़ी गे। ते मते सारे गैप ऐसे न जित्थै अजें बी पानी ऐ ते लोकें गी पानियै च लंघियै जाने पवा दा ऐ। लक्ख लक्ख पानी ऐ, भाएं कुसै रिश्तेदारें दे जाना ते भाएं कुसै गरीबा गी लेइयै जाना ते जां फिर किसानें खेतरें च जाना। गड़खाल परगवाल दी हालत बड़ी ज्यादा खराब ऐ। ते पुच्छने आह्ला उत्थै आखा दे ना इत्थै एमएलए चक्कर ला दे न ते ना एमपी ला दे न। चक्कर ते लाए उ'नें दो त्रै, पर एरिया बड़ा बड्डा ऐ, कुत्थै कुत्थै फिरना उ'नें। एह् बी बड़ा इंटरस्टिंग जेहा वीडियो दिक्खो, बेचारे खेतरें च अगर घाऽ बड्ढन जा दे न ते नाले बिच्चा गै जाना, ते जे कुसै बमार बंदे गी हस्पताल लेआना तां बी नाले बिच्चा गै चलियै जाना, निकलने बिच्चें गै पौना। लक्ख लक्ख पानी सारे गैपें च उत्थै चढ़े दा, ओह् निं घटेआ जे, क्योंकि दरेआ चन्हां दा पानी जेह्ड़ा जिसलै इक बारी बधी जंदा ते 8, 10, 12 दिन पानी रौंह्दा इस केह्ड़े गैपें च, फिर जाइयै कुतै सुकदा ओह्। उद्धर एह् निं सड़क ऐ नी? पल्ला खराब होई गेआ। पल्ला खराब। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल, फोटो आए दे न साढ़े कोल, पंचायत खड़ाबल्ली, वार्ड नंबर 1, चेलदे दा म्हल्ला। इत्थै कोई त्रै घर न, विजय कुमार सन ऑफ ज्ञान चंद, जोगिंदर पाल सन ऑफ पंजाबू राम ते बालकृष्ण। एह् त्रौनें घरें दी अद्धी अद्धी जमीन जेह्ड़ी ओह् लैंडस्लाइड च चली गेई ऐ। उत्थै छड़े बूह्टे घाऽ गै लभङन तुसेंगी, उत्थै घर दियां थोह्ड़ियां कंधां दूई साइड गै लभदियां, बाकी सारा मलबा जेह्ड़ा ऐ ओह्दे च दबोई गेआ। और एह् चांह्दे न कि साढ़ी कोई टीम विजिट करै इत्थै, तसीलदार, एसडीएम, एमएलए, मंत्री साहब जेह्ड़े सतीश होर आन दिक्खन ते इं'दे घरें दे बी कोई मुआवजे दी कोई गल्लबात करन, क्योंकि त्रै घर न, त्र'ऊं च'ऊं घरें दी हालत गै पूरी खराब होई गेदी ऐ। वीडियो बी तुस, फोटो दिक्खी सकदे ओ कि पूरे पूरे डिसमैंटल होई गेदे न, अद्धे च आई गेदे न बिच, उप्पर घाऽ पेई गेदा सारा, जेह्ड़ी जमीन ऐ ही। ते जेह्ड़ियां कंधां कुंधां बची दियां, ओह् परली साइड पर गै बची दियां। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर फोटो आए दे न। एह् ऐ ग्रां बनी, तसील मड़ीन, डिस्ट्रिक्ट कठुआ। उत्थूं भाई साहब ने फोटो भेजे दे न कि एह् रोड ग्रां च जाने आह्ला ऐ। इस ग्रां दे रोड दे कन्नै कन्नै पीएचई आह्ले पाइप पाई ते रोड पुट्टी ओड़ेआ। रोड ते पुट्टी ओड़ेआ, पाइप ते पाई ओड़ी, ना आया पानी ते ना बनाया रोड। ओह् पूरे ग्रां दी गली जेह्ड़ी ऐ, उखड़ी गेदी सारी, ते पैदल बी चलना होई गेदा मुश्कल। ओह् ना रोड आह्ले जेह्ड़े डिपार्टमेंट आह्ले न जां उत्थूं दे पंच सरपंच न जि'नें ठेकेदारा कोला बनवाया, ओह् पीएचई आह्लें गी पुच्छी सकदे। ते पीएचई आह्ले अपनी पाइप पाई ते टुरदे होए, जिम्मेवारी दौनें चा कुसै ने निं लेई। ते नतीजा भुगता दे ग्रां आह्ले जि'नें चलना उस केह्ड़े रोड दे उप्परा, ओह् पूरा रोड गै पुट्टी ओड़े दा। ते पाइप दिक्खो तुस, फोटो च पेदी लब्भा दी ऐ, लेकिन पाइप ते पाई ओड़ी, लेकिन लोक आखा दे पानी गै निं आया। कम से कम पानी औंदा ते रोड आह्ली थोह्ड़ी दर्द जेह्ड़ी ऐ घटी जंदी। एह् दोऐ दर्दां किट्ठियां न, पाइप बी पेदी ऐ, पानी है निं, ते दूआ रोड बी टुट्टी गेआ। ते एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। इक होर हा बिच, एह् बी चेता भुल्ली गेआ, बी सनाई ओड़ने तुसें। एह् वीडियो भेजे दा अश्विनी कुमार होरें। एह् ऐ वार्ड नंबर 5, पंचायत मल्ला। घर पूरा डैमेज ऐ, पीएचई आह्लें दी बी मेहरबानी होई दी ऐ, पाइपां फट्टी दियां, पानी दे घर दे अंदर सारा चली गेदा। ना गै कोई पटवारी ते ना गै कोई अजें धोड़ी उत्थै पुच्छन गेआ। घर पूरे च मलबा दबोए दा सारा। ते अश्विनी कुमार होरें, एह् कोई बीजेपी दे गै कार्यकर्ता लब्भा दे न, फोटो जेह्ड़ा लाए दा नुहाड़े उप्पर, जेह्ड़ा उ'नें ओह् कमल दा फुल्ल पाइयै बनैन ते बना दे न। ओह् आखा दे, "सानूं कोई पुच्छन निं आवा दा इत्थै।" ते घर पूरा मलबे च दबोए दा ऐ ते पानी जेह्ड़ा रसोई कोला लेइयै ते दूए कमरे दा समान बी सारा खराब होई गेदा। ये हमारा अश्वनी शर्मा का ये घर है। ये देखो, इधर पूरे थंब नीचे गिर रहे हैं, ये हालात है। लेकिन ये उसी समय आएंगे जब इधर नीचे ही मर जाएंगे हम, पहले नहीं आएंगे ये पटवारी तहसीलदार। तहसीलदार पर आज भी मैंने तीन बार फ़ोन किया, उसने फ़ोन ही नहीं उठाया। हर चीज़ की समस्या है। अगर पीएचई वालों को भी देखो ना, इतनी बुरी हालात है अभी। पीएचई वालों को भी देखो, पानी पीने के लिए नहीं है। इधर चिक्कड़ है, हम पानी कहीं से नहीं ला सकते, खाना तो दूर है, लेकिन वो भी टैंकर से पानी जो है रोड साइड ही दे रहे हैं। ये हालात है। ये देखो इधर, अगर मेरे को कोई मुलाजिम इधर एक रात निकाल के दिखाए ना, कहाँ रहना हमने। मैं अश्विनी कुमार, पंचायत मल्ला से बोल रहा हूँ, वार्ड नंबर 5 से। हमारे इधर देखो, मकानों की हालात देख लो, क्या हालात है। पूरा मकान गिर रहा है, डैमेज है। हमारी रहने के लिए कोई इधर जगह नहीं है। और तहसीलदार से भी हमारा निवेदन है कि देखे इधर लोगों की क्या हालात है। बहुत बुरी हालात है इधर, कहाँ रहना है अगर पूरा मकान ही डैमेज है। इधर पूरा डैमेज हो चुका है। और पटवारी को भी फर्ज बनता है कि वो रोड साइड ही देखता है, जहाँ रोड है उधर ही देखा उसने। और जहाँ हमारे इधर रास्ता ही नहीं है, जहाँ इधर रास्ता मुश्किल है आने जाने के लिए, इधर कोई नहीं देखता है। पटवारी आया था, वो जहाँ रोड साइड ही पक्के रोड में ही देखा उसने, और इधर आया ही नहीं। और तहसीलदार से मैं निवेदन करता हूँ, तहसीलदार से निवेदन करता हूँ, मैंने फ़ोन भी किया है तहसीलदार को दो तीन बार, और फ़ोन भी नहीं उसने उठाया है। लेकिन देखना चाहिए जो गरीब लोग ने कहाँ रहना है। चलो, खाने की, चलो, आन खादी भी आदमी रह सकता है, खाने के बिना भी रह सकता है, लेकिन थोड़ी जगह तो चाहिए रहने के लिए। अगर कोई इधर हमें एक 10 मिनट भी अंदर रह के दिखाए ना, इधर बहुत मुश्किल है। और सरपंच का भी फर्ज बनता है, ये देखना चाहिए उसने गरीब लोगों को। ये थोड़े इसने वोट नहीं दिए, उसका कुछ नहीं देखना है। और डीडीसी भूषण बराल से भी हम निवेदन करते हैं कि वो भी थोड़ा इधर लोगों को आए, लोगों के बीच। वोट उसने भी लिए हैं, उसका फर्ज बनता है देखना। ते ओह् आखा दे न कम से कम कोई तहसीलदार, एसडीएम इत्थै चक्कर ला, एमएलए साहब लान ते इस घरा दा बी कोई मुआवजे दी गल्ल करन। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो ते वीडियो ते मुद्दे हे। कल फ्ही मिलगे तुसें नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने।